पाकिस्तान, चीन ऐं अफगानिस्तान दहशतगर्दी जे ख़ात्मे सीपे खे अफगानिस्तान ताईं वधाइण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। परॾेही तर्जुमान तरफ़ां जारी कयल बयान में चयो वियो आहे त पाकिस्तान, चीन ऐं अफगानिस्तान जे परॾेही वज़ीरनि जो टिधुरी इजलास काबुल में थियो आहे। इजलास दौरान टिन्ही मुल्कनि तरफ़ां दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ गॾियल कोशिशुनि ते इतफ़ाक़ कयो वियो। टिधुरे इजलास में वापार, सिहत, तालीम ऐं सक़ाफ़त में सहकार वधाइण ते बि इतफ़ाक़ थियो आहे। परॾेही तर्जुमान मूजिबि इजलास में मंशियात जी स्मगलिंग रोकण ते बि इतफ़ाक़ कयो वियो आहे, जॾहिं त ॻाल्हियुनि दौरान सीपेक जे अफगानिस्तान ताईं पहुच ते बि ॻाल्हियूं कयूं वियूं आहिनि। बयान में चयो वियो आहे त काबुल टिधुरे इजलास में नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार पाकिस्तान जी भरपूर नुमाइंदगी कई। अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। पाकिस्तान, चीन ऐं अफगानिस्तान दहशतगर्दी जे ख़ात्मे सीपेक खे अफगानिस्तान ताईं वधाइण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। परॾेही तर्जुमान तरफ़ां जारी कयल बयान में चयो वियो आहे त पाकिस्तान, चीन ऐं अफगानिस्तान जे परॾेही वज़ीरनि जो टिधुरो इजलास काबुल में थियो।